डहर चलती संगी म स्वागत हे। का नाम हे आप मन के? गौतम। कोन गांव? तड़ोला। ये तरोला कोन मेर हे जी? तरोला? तड़ोरा। तड़ोरा कोन मेर हे? यही पुसौर करे। रायगढ़ करे। हाँ। तो वो जोन देखे रहे हो, वो समय के बात हे, का देखे रहे हो? पास में रिहिस बताए। अउ कैसे देखे रहे? हाँ, हाँ, भूतवा, कैसे देखे रहे ओला? या साक्षात देखे रहे जी। हाँ। ओकर संग में और वो खाने का हे, वो खोल मन में रात के निकरन। हाँ। तो आ जाए संग में। हैं? संग में आ जाए मुहटा ला। अच्छा। तो हम मुहटा ला आए तो हम ओह करे भागे। का चीज हे वो यार? हैं? का चीज कहे ओला? भूतवा रक्सा ठेंगा कहे जी। ठेंगा? हाँ। रक्सा? हाँ। कैसे दिखा हे वो? ये बड़ भारी मूड़ ओकर। करिया? करिया। हाँ। अउ चोंगी धरे, चोंगी। अच्छा। चोंगी पिए, पगड़ी मारे हे। अच्छा। हाँ। मसान हे कि रक्सा हे वो? रक्सा वाला के रस कर कथे। गेरी डांग, मछरी फोंदोय पहले। अच्छा, हाँ। ढिठोरी, ढिठोरी मछरी धरथे जो। हाँ, हाँ, हाँ। वही ढिठोरी धरे। धरे रहा हे। हाँ। प्रत्यक्ष कई बार देखे हे। सही। का नुकसान पहुंचाथे वो? का करथे वो? वो भेंट डरथे त? ओकर से तीर ले नी भागबे त का करही वो? पटक देथे का? हाँ, पटक दिही, चीर दिही भी। हैं? लड़ही तो हमर करा चीर दिही भी तोहर। अरे बाप रे। हमर यहाँ के दू झी गुनियाई करे बर गे रहिन नी। हाँ। तो एक झी लड़िन दुनों रक्सा करा। हाँ। तो नी सकिस रक्सा ला मनसे हर। हाँ। दारू पिए रही। हाँ। तो चिमक दिस तरई में। ओहो। पानी भरे रही सब। मर गे। मर गे। अब एक झी यहीं के जगदम्बा के हैं। वो जात रहिस तो वहाँ हमर गांव में जमीन ले रहिस, फुल्की वाला हे। तो रात के ओला ले गिस, ओकर सास ला धरे रहिस हो, अउ अपन जात रहिस। ले गिस ओला ठग के दूसरे डहार आ। ओकर सास ला धरे रहिस संग में। अब बचाओ, बचाओ, बचाओ कहत रहिस। हाँ, फिर कंडी लुंडी धर के गिन। तहाँ ले ओकर भागिस। ओहो। भुतवा हा। उहू रक्सेच वाले? रक्सा चे। अरे ओकर बाप रे। सास धरे तहाँ ले पीछू परदे रहिस ओकर, तहाँ ले फूंका झारा करिन, तहाँ ले भागिस तो हर 2-3 दिन ओकर घर में रह गे रहिस। तो हमर तरफ एक छोटे-छोटे भूत होथे, चटिया मटिया। वो होथे का एटा? छोटे छोटे? चटिया मटिया। चोटिया। हाँ, चोटिया मोटिया भी रथे जी। हाँ, रथे। हैं? चोटिया वो मोटिया। कैसे करथे? प्रेत कथे वाला। हाँ, कैसे करथे वो? ओहर धान चाउर ला। एती, एती घुचा दे तोर कुर्सी ला। झितरी मुड़ी, झितरी मुड़ी रथे। अरे बाप रे। चुंदी लगवा तोर कुर्सी ले डार करना वो। हाँ। ओ मोटिया सटिया। हाँ। धन दौलत के दुहारसी। हैं? धन दौलत के दुहारसी। हाँ। अच्छा। धन दौलत में दुहारबा। ओकरे बर खतू अउ एक ठी कोइला, हाँ। कुछु चउर साग रखे रथे, धान चउर रखे रथे, ओमे फेंकथे। अभी तुम्हर कोठी में धान राखिया नहीं? हाँ। हाँ। कोठी के धान ला तुम्हर धो दिही सफा रात भर में। हाँ? रात भर में धो दिही, उसने भूतवा। कहाँ? चटिया मटिया। हाँ। अच्छा। ओकर जगह जगह नारियल छै बेटा। पोटली के कमर। हैं? जगह जगह छै। अच्छा। एमन अभी धान लुआही नहीं। हाँ। हमन लड़की खतू। हाँ। गोबर ल देबू अउ कोइला ल देबू अउ कोटा ल देबू। बोरो काटा ल दिही धान में। अउ खातू ल दिही। बोइर काटा देथे ना, खातू ल भी देथे। हाँ, तहाँ ले रास में, रास में। हाँ, रात में। तहाँ नी बोहोय। ओकरे सेती करथे वो सब काम ला। हाँ। अउ राख ला एक भांवर धान रास में जन बोइर कांटा रहिथे, हाँ। कलारी रहिथे, खातू रहिथे, हाँ, हाँ, हाँ। ओह कम मत होय करके। हाँ। तुरंत, माने कभी-कभी 10 खाड़ी खोइया, ये पांचे खाड़ी होथे। हाँ, हाँ। इरा कॉलेज में ठीक। हैं? इरा ठीक बा। अउ तुमन खाए के चउल में घर दे दे रही हो। खाए के, धरे के। ये होथे चटिया मटिया के।